चिंतन श्री गुरुदेव दत्त आज आपण विष्णू गायत्री मंत्र म्हणणार आहोत जो आपल्या कोजागिरी पौर्णिमेसाठी खूप उपयुक्त आहे आपण हा मंत्र माझ्यासोबत एकशे आठ वेळा म्हणणार आहे चला मंत्र सुरू करू ओ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमही तन्नो विष्णू प्रचोदया ओ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमही तन्नो विष्णु प्रचोदयात् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि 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 तन्नो विष्णुप्रचोदयात् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय वासु धीमहि तन्नो विष्णुप्रचोदयात् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् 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 नारायणा नारायणाय वासुदेवाई वासुदेवाई तन्नो विष्णु प्रचोदया चोदया ायणा विग्रह वासुदेवाई वास्मयी बाई विष्णु प्रचोदया चोदया ओ नारायणा विग्रह वासुदेवाई वास्मय वासुदि बाई विष्णु प्रचोदया चोदया ओ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् ॐ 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 नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्र ॐ ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्र ओ ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्र नारायणाय वित्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदया ओ ओ नारायण नारायणय वित्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदया ओ ओ नारायण नारायणय वित्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदया य धीमहि नोदया ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदया ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदया ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयाय वासु चोदया तन्नो ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुप्रचोदयात् तन्नो ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु विष्णुप्रचोदयात् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु विष्णुप्रचोदया ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदया ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदया ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् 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 द् ॐ ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् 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 <laughs> नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुप्रचोदयात्